ए सरपंच, काहे मोर राशन कार्ड बना देतेगा राशन कार्ड। मोर ऑफिस में आवे तब तो वो मैं सरपंच वो गाँव के बाई सील ठप्पा लगवा ले। आधार कार्ड के नंबर बताना राशन कार्ड बनवा ले। आधार कार्ड के नंबर बताना राशन कार्ड बनवा ले। मैं सरपंच वो गाँव के बाई, मैं सरपंच वो गाँव के बाई सील ठप्पा लगवा ले। आधार कार्ड के नंबर बताना राशन कार्ड बनवा ले। कैसे माँ होई बात वो बाई मोबाइल नंबर लिखवा ले। आधार कार्ड के नंबर बताना राशन कार्ड बनवा ले। नून शक्कर फ्री माँ 35 किलो चावल पावे। उज्ज्वला योजना के गैस सिलेंडर में खाना बना के खावे। उज्ज्वला योजना के गैस सिलेंडर में खाना बना के खावे।